साते ठन ला भरे हे, देख सकथो, हमन ला घुमा दी, बेवकूफ बना दी, तो आप मन बिल्कुल चीर फाड़ के देख के लूहू। तो आप जम्मो झन ला देव उठनी एकादशी की हार्दिक बधाई हे। हमन एला छोटा दिवाली के रूप में मनाथन, जेमे माता तुलसी के पूजा होथे और विवाह होथे। आज के दिन हमन जेठौनी कथन छत्तीसगढ़ी में। तो चलो आज के दिन ला देखो। तो सुबह सुबह अपन मन निकल गे रहेन गन्ना बेचे बर, स्कूल के पास लगाए रहेन, लइका मन झूम गे रहिस हे। गन्ना तो कम बेचेन, लेकिन पूरा खाना जी। ज्यादा बांट देन। ये मन खुश हे तो सब खुश हे। तो आज के दिन जो गन्ना हा काम में आथे, वो मड़वा के रूप में काम में आथे, जो ऐसे इस प्रकार से लगे हे। असल में टेड़िक बेड़िक हे, तो ओमे ध्यान मत दूहू। साथ में यहाँ पे रंगोली बन के तैयार हो गए हे। हमारे राकेश भैया जो आर्टिस्ट हे बहुत बड़े रंगोली के, जिस प्रकार के रंगोली बनात हे, काबर ये ह अभी रंगोली प्रतियोगिता में फर्स्ट इनाम पाए हे। तो अभी डिश में बनने वाला है कतरा, जो कि पूजा के लिए है। यही गठिया केक के तौर पे। देखो यहाँ पे सिंगाड़ा बन के तैयार हो गया। तो आज घर इस प्रकार से सजे है। पे हो गए पूड़ी तैयार। इस प्रकार से पूड़ी पकाई चालू है यहाँ पे, जो कि इतना बन गए है, देख सकते हो इतना सारा, जो कि प्रसाद के रूप में बंटही। एले बर खास एला बुलाए गए हैं चंगोरी के कुकिंग मास्टर, जो कि सुजीत देशमुख जी, जो बेलना धर के आप मन ला दिखात हे कि किस प्रकार से ओकर बेलना है, एकर बनावट, जो कि यहाँ पे चलत हे पूड़ी बनी, तो तैयार होत यहाँ पे। तो जल्दी जल्दी बेल गा, जल्दी जल्दी, पूजा करना है। तो देख सकते हो इतना गोल तो आप मन कभी देखे नहीं हो रोटी ह, काबर अतना चिक्कन अउ अतक गोल केवल सुजीत ही बना सकथे। वो दे। तो अभी दिवाली टाइम के कुछ फटाका बचे हुए हैं, जो ऊपर वाला है, ये दे 12 धमाका और बम है और तोता फटाका है, तो एला पूजा के बाद फोड़बो अपन मन ह अभी। गंगा जल है। बेरा हो गया अपन फोड़े के फटाका, तो पहली ऊपर वाला फोड़थन, फिर नीचे वाला फोड़बो। तो चलो स्टार्ट करथन, अपन मन जलाथन और ऊपर भगाथन सीधा। तो देखो, गाइस, एम सात ठुन भर ला भरे, 12 धमाका हरे, लेकिन साते ठुन ला भरे, देख सकथो। हमन ला घुमा दी, बेवकूफ बना दी, तो आप मन बिल्कुल चीर फाड़ के देख के लूहू, है ना? ऐसन टाइप के धोखा मत रहू। चलो, अभी बम फोड़ने वाला है हाथ से सुजीत देशमुख जी है, जो देखो कैसे फोड़थे। आप मन कभी प्रयास मत करहू, लेकिन ये थोड़ा से हे पहलवान आदमी है, तो डरे वरे नहीं। शरीर ला देख सकथो किस प्रकार से एकर एक बार में बम में उड़ सकथे, लेकिन ये डरे नहीं, काबर ये बहुत जुनूनी आदमी है। देख सकथो बम ला सौगे, बम ला। अरे वाह सुजीत भैया, जिंदाबाद। तो अभी प्रसाद पहुंचाए के भी तैयारी हो गए है, तो हमर मन के फटाका बचे है, तेल फोड़बो हमन ह। एला पहुंचाही माँ ह। तो अभी बम फोड़े के पारी आ गए है, जेला मैं जलात हूँ, यही पास फोड़बो हमन घर के मुहाटी में। वो अभी उड़ने वाला है हमर शेर भैया है, जो देख सकते हो इस प्रकार से लगा देन ओकर बीच में, अब बम से उड़ने वाला ही है। बाबा, वो पागलपंती चालू हो गए एकर, हाथ में धर के फोड़ई वाला किस्सा है। नीचे गिर के फोड़ी हो। यहाँ पे चलत हे झउहा जलाए के तैयारी, जो कि आज जैसे ठंड ह चालू होथे ना जी। काबर जलाथो झउहा, बताओ ना। के दिन पूजा करथे का? ठंड ह बढ़थे। एकर सेती जलाए जाथे गा। चल, गुड नाइट बोल। जय। चल, पाँव पर ओकर, पाँव पर बे। पूरा लइका मन सकला गे, देखो दे, पाँव पर पर के जात हे। जल्दी पाँव पर, चल तहूँ। वाह, ओकर नी रे, एकर में। जाड़ भगात हस कि मच्छर भगात हस, भारी धुआं उड़ात हस। ये चलो दाऊ, चलो घूमो तो चलो, गोल भांवर घूमते चलो। अरे वो जगह, इकर गोल घुमाई देखो। कहाँ भागत भाई? हाँ चल, जय कर, चल तो, जय करके घूमते चल, जय कर। हाँ ऐसे गुड घूम चल तो। हाँ आराम से, आराम से, भागे नहीं। हाँ दूरिया दूरिया घूमबे। और पारा के आगी तपैया मन ह। तो चलो खाए के बेरा हो गए खाना। तो आज ही अपन कतरा खाबो, पूड़ी और टमाटर के चटनी है जो अपन सील में पीसे वाला। साथ में करथन ये ब्लॉग ला खत्म। तो ये ब्लॉग आज का अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करो। चलो मिलथन इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching, bye.